जोहार छत्तीसगढ़, मोर नाम अतुल दास महंत, जिला अध्यक्ष छत्तीसगढ़ क्रांति सेना, जिला कोरबा। आज हमन तीन विषय म लेके ज्ञापन सौंपे हन हमर कलेक्टर महोदय ला। पहला विषय ये है कि अभी कुछ दिन पूर्व छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति आईटीआई चौक म जो स्थापित हो रहिस हे, ओला बेशकीमती जमीन के हवाला देते हुए वहाँ से शासन प्रशासन द्वारा हटा दिए गिस। तेकर तारतम्य में हमन कलेक्टर महोदय से एकर मांग करे आहन कि छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति आईटीआई चौक अउ अन्य चौक चौराहा म जतका हमर छत्तीसगढ़ समाज के पुरखा धरोहर हे, तेमन की स्थापना म हमन स्थान के आवंटन के मांग भी करे आहन। साथे साथ नगर पालिका निगम आयुक्त और हमर कलेक्टर मैडम ला हमन एक दस्तावेज ज्ञापित करे आहन, जे दस्तावेज म शासन के द्वारा जो बेशकीमती जमीन के जो हवाला हमला दिए गए, वो बेशकीमती जमीन म इतना सारा अवैध कब्जा है, ओकर पूरा हमन सूचना का अधिकार अधिनियम 2005 के तहत हमन जानकारी हमन करा जो है, वो दस्तावेज उपलब्ध कराए हन और ओमा स्थगन के भी आदेश हो है, लेकिन अभी तक ओमा जेन मुस्तैदी से छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा ला हटाए गिस वहाँ से, वोन मुस्तैदी से जो अवैध कब्जा ला हटाए के भी बुता ये शासन प्रशासन करे, जेकर दस्तावेज हमन दे आहन। साथे साथ कलेक्टर मैडम ला भी हमन एक हमन करा जो दस्तावेज है, जेमा पुलिस विभाग ला, शिक्षा विभाग ला, परिवहन विभाग ला, जितना संबंधित प्रशासनिक भवन के लिए जो आवंटित होथे भवन या भूमि, ओकर छोड़े हमन करा जो अधिकार है, ओकर आसपास क्षेत्र भी बेशकीमती जमीन है, ओहू बेशकीमती के हमन करा दस्तावेज है, ओहू ला सौंपे आहन, ताकि तत्काल जो तत्परता से हमन छत्तीसगढ़ महतारी ला स्थापित कर रहे हैं, ओला हटाइस हे, तेला भी यही जो अवैध कब्जा करके रखे, अतिक्रमण करके रखे है, तेला हटाए। एकर लिए छत्तीसगढ़ शासन म भी नियम अधिनियम लागू है कि अतिक्रमण बसे नहीं देना है। त यहाँ के अधिकारी मन के मुस्तैदी ल देखना है कि कितना ईमानदारी से मन बूता करथे। और नहीं करिन बूता तब? नहीं करही त आप मन ला मैं अवगत कराना चाहा कि 10 दिन के भीतर म नगर निगम आयुक्त ला घेरबो, 15 दिवस के अंतर्गत सीमांकन कराए कलेक्टर महोदय ह, सीमांकन कराए के बाद जो बाकी जमीन है तेमेर कब्जा है, तेला अगर नहीं हटाही तो 15 दिन बाद प्रदेश व्यापी हड़ताल, आंदोलन और कलेक्टर घेराव 15 दिवस के बाद हमन जिला कोरबा में संपन्न होही, जेकर संपूर्ण जवाबदारी शासन प्रशासन के होही। काबर कि हमन पूरा दस्तावेज और साक्ष्य के साथ में आप मन ला जानकारी देवत हन कि ये जानकारी ला आप मन गंभीरता से लेते हुए एला सब कब्जा मुक्त कराए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं सुरेंद्र प्रसाद राठौर, छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेश संगठन मंत्री। ये का विषय लेके आज आप मन कलेक्टर कार्यालय पहुँचे हैं? कलेक्टर कार्यालय पहुँचे के विषय है कि अभी कुछ दिन पहली आईटीआई रामपुर चौक में छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति एक किनारे में स्थापित किए गए रहिस हे। ओला शासन प्रशासन ह इतना फुर्ती के साथ, मतलब पलक झपकते हुए छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति ला अन्यत्र हटा दिए गइस। परंतु यही कोरबा मा और ओमा हवाला का दिए गइस कि ये बेशकीमती जमीन है। मैं पूछना चाहूँ शासन प्रशासन से कि अगर बेशकीमती जमीन ये 4 गज, 4 बाई 4 के बेशकीमती जमीन है, तो 150-150 एकड़ जमीन जो शिक्षा विभाग के है, 50 एकड़ जमीन, 100 एकड़ जमीन प्रशासन के, पुलिस विभाग के है, ओमा इतना बेतरतीब तरीके से कब्जा हो है और जेकर तोड़े के आदेश भी है, ओमा का ये तरह से फुर्ती से शासन प्रशासन काम काबर नहीं करे? अगर शासन प्रशासन ये फुर्ती से काम नहीं करे तो कोई ओला शासन प्रशासन ला भी अधिकार नहीं बड़े कि छत्तीसगढ़ के अस्मिता, छत्तीसगढ़िया मन के अस्मिता, आत्मसम्मान के साथ खेले के। या ओतके फुर्ती अन्य बेजा कब्जा में, ओहू बेशकीमती जमीन है, 150 एकड़ शासन प्रशासन की जमीन है, 150 एकड़ जमीन ला बेजा कब्जा मुक्त कराए, अन्यथा छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेश स्तर से यहाँ कलेक्टर घेराव करही, ये 15 दिवस के अंदर अगर कार्रवाई नहीं हुई तो। जोहार छत्तीसगढ़। हाँ जी, अपन परिचय दिया। जोहार छत्तीसगढ़, जैनेंद्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। ये का विषय लेके आज आप मन कलेक्टर कार्यालय आए हैं? जिला परिवहन कार्यालय के पास लगातार कब्जा करे गए हे शासकीय भूमि मा, जेमा निगम द्वारा, यहाँ के प्रशासन के द्वारा 23 दुकान मन ला वहाँ से स्थगन के आदेश, 3 दिवस के भीतर हटाए के आदेश दे दिया गए हे। ओकर बावजूद भी वो हटाए नहीं गए हे और प्रशासन भी ध्यान नहीं देते, निगम अमला भी ध्यान नहीं देते। एमा शासन प्रशासन या निगम के अधिकारी मन के मिली भगत हमन ला देखे बा या समझे बा आत हवय। लेकिन आप मन ला बताना चाहूँ कि दिनांक 2 नवंबर के छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के उपलक्ष्य म छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति आईटीआई चौक म 4 बाई 4 के जगह म स्थापित किया गे रिहिस हे, ओला प्रशासन द्वारा त्वरिता से 24 घंटे के भीतर ही ओला हटा दिया गिस। तो मैं ये शासन प्रशासन से पूछना चाहत हूँ कि आप मन के विभाग से 23 आदमी के स्थगन के आदेश नोटिस निकलथे, लेकिन एमा तामील नहीं किया जाए, एमा कार्रवाई नहीं किया जाए, तो का छत्तीसगढ़िया समाज और छत्तीसगढ़िया क्रांति सेना और कोरबा के निवासी समझे कि एमा शासन प्रशासन के संलिप्तता है? आप मन के जेब म ए फर्जी आदमी मन के खिसा के पैसा आथे, अवैध कमाई करथव, तेकर पाए के एकर खिलाफ कार्रवाई नहीं करव। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना ईमानदारी से, संवैधानिक तरीके से अपन संस्कृति, अपन बोली भाखा, अपन देवता धामी, अपन पुरखा ला स्थापित करथे, तो ओला परदेसियावादी नीति अपना के ओला हटाए के, ओला कुचले के प्रयास करथे। तो आज हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला के टीम ये जिला परिवहन विभाग के बेशकीमती जमीन म जो अतिक्रमणकारी मन के द्वारा अवैध कब्जा किया गए हे, जेकर कारण आरटीओ के काम म हमर जो यहाँ के लोकल कोरबा के निवासी भाई मन जाथे, ओला दलाल मन ला पकड़े ला लगथे। अपन काम बर जरूरत से ज़्यादा अपन खिसा के पैसा ला गलाए लगथे। तो ये अवैध कब्जा, अवैध तरीके जो काम धड़ल्ले चलत हे, ओला निगम अमला और यहाँ के शासन प्रशासन ध्यान में लेके त्वरित कार्रवाई करे, नहीं तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना 7 दिवस के भीतर जबर आंदोलन करही और निगम के घेराव करही और संबंधित अधिकारी के बाजा बजाए और डंका बजाए काम करही, जो अवैध काम ला संरक्षण देथे। जोहार छत्तीसगढ़। हाँ जी, अपना परिचय दीजिएगा। मोर नाम सुरजीत सोनी है, जिला उपाध्यक्ष छत्तीसगढ़ क्रांति सेना कोरबा। किस विषय को लेकर आज पुलिस अधीक्षक कार्यालय आए हैं? आज हमन पुलिस अधीक्षक कार्यालय पाए के आए हैं कि कुछ दिन पूर्व आईटीआई चौक में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना करे गे रहिस हे, जेमा धूमधाम से छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओकरा महतारी के मूर्ति ला स्थापित करे रहिस हे। ओकर संबंध म रामपुर चौकी प्रभारी मयंक मिश्रा हर हमन सात झिन के ऊपर 107, 116 धारा म एफआईआर करे, जेमा ओमेर मैं उपस्थिते नहीं रहे, फिर भी मोर खिलाफ एमन फर्जी तरीका से एफआईआर करके मोर करा नोटिस भेजवा दिस। आज उही संबंध में हमन एसपी साहब ला संज्ञान में डाले आए हैं आवेदन के माध्यम से कि इस टाइप के जो पुलिसिया दबंगई चलत हे, ये कोरबा जिला के साथ साथ पूरा प्रदेश भर में, कि कोई भी ला कहीं भी रहे, फर्जी तरीका से ओकर नाम लिख दो, चाहे वो घर में रहे, चाहे कुछ रहे। मोर यहाँ मोर सुवारी के तबीयत खराब रहिस हे, मैं 2-4 दिन घर ले निकले नहीं पाए हूँ, फिर भी मोर नाम से। अब जब टीआई साहब से चर्चा हुई तब बोलथे, ये धारा घर में रही तेकरो ऊपर लग जाथे। अच्छा, कौन सा कानून, कौन सा संविधान में लिखे है कि घर बैठे आदमी ऊपर तुम धारा लगा दो? लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना ई दंश झेलत हे। कोरबा में छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला ऐसे टिप लगा के रखे हैं छः सात आदमी ला, ये पुलिसिया विभाग के जो अधिकारी हैं तेमन, कि वो कहीं भी रहे, ओकर नाम से चढ़ा दो। ऐसे लगत हे जाना एकर फूफा भांटो आना, कहीं भी रहे तो ओकर नाम से लिख दो फर्जी एफआईआर, और रहे चाहे मत रहे। इस टाइप के पुलिसिया दबंगई अब यहाँ नहीं चले, न सहन। वही तारतम्य आज हमन एसपी साहब ला आवेदन के माध्यम से शिकायत करे आए हैं कि तत्काल ऐसे पुलिस के ऊपर जो अपन पद के दुरुपयोग करके आम आदमी ऊपर, चाहे कोई रहे, ओकर ऊपर पुलिसिया दबंगई करते हुए फर्जी तरीका से जो केस लगाथे, एकर ऊपर तत्काल कार्रवाई करे। यही आज निवेदन लेके हमन एसपी साहब करा आए रहे हैं। जय जोहार, जय।